एगो माई कहतरी अपन दुख दर्द कहानी सुनावतरी कि हमारे 4 गो बेटा बा लोग, लेकिन 4 गो बेटा कोनो काम के नहीं। अरे 4 बेटा के हम दूध पिया के पोसनी, लेकिन 4 गो बेटा से हमारे पेट नहीं के भरो। माई कहतरी अरे 4 गो के पोस देली दूधवा पियाई के। अरे 4 गो के पोस देली दूधवा पियाई के। अरे 4 गो से पेट नहीं तो 4 गो से पेट नहीं। अरे भर एगो माई के 4 गो से पेट नहीं। भर एगो माई के जोर से दर्द हो गई। अरे जाके बाजार से 2 खुराक दवाई लिया दे तो बड़ा पुण्य के काम हो। बबुआ कहले कि चुप, अरे खुदरा पैसा बा तारा दवाई खतरा। लेकिन वह बबुआ जब घर के अंदर जाता रे मलकिनी खाना खियावत रही या बेना डोलावत रही कहत रही जी सुनत नहीं। अरे सेंडिलिया के एगो कांटी छटक गइल बा, जाके बाजार से सीवा के लिए तो बड़ा पुण्य के काम होई। बबुआ कहत रहे कि अरे अखबार में लपेट के झोरा में धो दिया, बाजार से सीवा के लिया दे। लेकिन एक होगो बबुआ वालों गए, एक होगो बबुआ वालों मार्केट में बाजार में चल जाता लोग आ होटल में 1 किलो रसगुल्ला चाहे आधा किलो रसगुल्ला मिठाई किना जाता है आ कोरिया प्लास्टिक में पैकिंग हो जाता है। हाँ कि केहू देखे ना। अब बबुआ मोटरसाइकिल के हैंडल में चाहे साइकिल के हैंडल में लटका के आवत रहे। जब घर के 10 कदम दूरे रहत रहे तले घंटी मारल हॉर्न मारल स्टार्ट हो जाता है। घर के लइकवा बड़ा सा पापा पापा कह के आवत रस और रसगुल्ला मिठाई लेके जात रस। दरवाजा पर माई बैठल बड़ी, माई के कुछ लौकत नहीं खे, माई के मोतिया बीन छपले बा, लेकिन प्लास्टिया कुरकुरा था। बबुआ जात रे दाह के मारे माई से कहत रहे कि अपना नौकी माई से मलकिनी से कहत रहे कि ए सुनत तारू, ए सुनत तारू, अरे एगो रसगुल्ला में से माइयों के दे दियो वो सीख ली और मरे के समय भइल। सरकार असना दुल्हन झाड़ के बोलत रही एगो कहे पूरा ले जाके उनकरे के दे दी। हां बड़ा ललवाइल बई रसगुल्ला खाएला, मुंह में दांत तो होले नहीं के सारा रस चू जाई, रसगुल्ला खई है। सरकार ना घर के बाल बच्चे खतरे से ना माई खतरे ना पतो खतरी झूला के फेंक खादर पर गांव के पागल कुकुर खतर से एगो रसगुल्ला माई के देवे के क्या बात हो गई। सरकार पहाड़े टूट के पड़ गई। सरकार माई रे शब्द में कितना प्रेम कितना सच्चाई छुपा रहेला। ये माई के माई रे कहल जाला आ कहीं ये बबुआ ससुरारी चल जा आ उ सासू मां के कहल कि माई रे प्रणाम,
तो सासू में कहल कि कहा तो नहीं खोज दिला सब भकलो लवा दामाद एकरा बोलहु के ढोग नहीं खे सरकार उहे माई कितना परिश्रम से कितना मेहनत से बबुआ के जन्म देवी ले अरे जवन माई पूछे काहे ए सुखल बाटे होठ रे वही माई के देता लोगवा दिलवा पछोट रे वही माई के देता अरे जवन माई पूछे काहे सुखल बा होठ रे वही माई के देता लोगवा दिलवा पछोट रे भिजले सुतेली अपने सुखला सुताई के उहे माई बबुआ के सुखला सुतावे अपने भले पानी पर सुत जा से ढीला सुत जा से कोनो परवाह नहीं लेकिन बबुआ के सर्दी ना होके बुखार ना होके अरे भिजले सुतेली अपने सुखला सुताई के भिजले सुतेली अपने सुखला सुताई के चार गो से पेट नहीं और एगो माई के चलिए आई भक्त शिरोमणि गौरी शंकर जी और लक्ष्मण जी के तरफ से नाम सुन के मियाँ जी धन हो गई। चलिए वहां के तरफ से ढेर सारा दाने हनुमान जी के दरबार में पहुंचल लेकिन बड़ा सुंदर बात करिए कि फूटते किरनिया लाल होला फूटते अरे किरनिया लाल होला आदमी के चले के अपन अपन चाल होला बोला ही के बात सोच समझ के बोला ये आनंद सागर गांव में कैसे कि बोलल के जीव के काल होला हाँ डरो लगता ऐसे कि आनंद सागर गांव के लोग से बड़ा कम संख्या बा हमरा बुझाता कि घर छोड़े के मन नहीं के करो अरे आदमी से खींच हुई आदमी से दुश्मनी हुई भगवान से कौन दुश्मनी बा अरे भगवान से दुश्मनी कर कर कहाँ जाए माई सरकार कहतरी दुख के बात अपना दिल के बात कहतरी अरे अचारा ओढ़ा के माई दूधवा पियवली याद कर बाबू तोहके गोदी में खेलवली चरा ओढ़ा के माई दूधवा पियवली याद कर बाबू तोहके गोदी में खेलवली
गाई के अरे दिन से भोजपुरिया कहे भजन के गाई के अरे 4 गो से पेट नहीं और एगो माई के अरे 4 गो के पोस देली दूधवा पियाई के 4 गो के पोस देली दूधवा पियाई के 4 गो से पेट नहीं और एगो माई के प्रेम से बोली सांची दरबार की वीर बजरंग बली की।